हिटपु राज्य अमात्य डायनागम के महात्म्य रहीव गोणुकर तिबेन नडु हतकट अदाल साक्षिकरुवंट लबन 24 वेनिदा अधिकरणीय हमुए पेनी सिटन लेस दान्वा डोतीसी निकुत्करन लेस कोलंब प्रधान महेश्वरात तिलिन गमगे महता नियोग कर तिबेनवा असत्य तोरतुरु इदिरिपत् कर मेरठ विदेश गमन बलपत्रयक लबा गैनीम सह वलांगु वीसा नोमैतिव श्रीलंकावे रैंदी सिटीम संबंधयेन ऐयट रहीव अदाल नडु गोणुकर तिबेनवा देन तवत पुवत किहिपयक केटिय चीन तानापति की सेंग होन महता सह पाथफाइंडर पदन मात्र सहकच्चावक अद पेवत्तुना पाथफाइंडर पदन में निर्मात्रु मिलिंद मुरुगड महता पदन में निलधारी नतुल पिरिसाक में मामस्तापटे क्वेसिटिया देरट अतर संबुदता वेड़िदु उनकरगेने में संभंदेन मेधी अवधाने यो मोती बेनवा महावेली कलन मित्रु एकमतु संखमे दन परित्यागेन अद वेलिकंद सूर्यवेव प्राथमिक विद्यालयट जल पेरण पद्धतियक लबा दुन्ना ඊට වැය කළ මුදල රුපියල් ලක්ෂ 10ක්. මෙම අවස්ථාවට මහවැලි කලණ මිතුරු එකමුතු සංගමයේ නිලධාරීන් ඇතුළු පිරිසක් එක්ව සිටියා. 2024 ජාතික ශිෂ්‍ය බට බලකායේ පෙරදිග තූර්ය වාදන කණ්ඩ වාර්ෂික ඇගයීම් කඳවුරේ විසිර යාමේ උත්සවය පසුකේදා රන්ටෙඹේදී පැවැත්ුණා. 2024 සමස්ත ලංකා ශිෂ්‍ය බට පෙරදිග තූර්ය වාදක බාලක බාලිකා ශුරතා ඇගයීමේ කඳවුරේ බාලක ශුරතාව මහනුවර ධර්මරාජ විද්‍යාලයේ දිනාගත්තා. අනුශුරතාවේ හිමි වූවේ මහනුවර ශාන්ත සිල්වස්තර විද්‍යාලයටයි. බාලිකා ශුරතාවේ දිනාගනු ලැබුවේ පිළිමතලාව ශ්‍රී දීරානන්ද මහා විද්‍යාලයයි. ගම්පහ රත්නාවලී බාලිකා විද්‍යාලය අනුශුරතාව දිනාගත්තා.